जेकर कोई इंसान असेंगी आखै कि तुस अपनियां गलत आदतां बंद करो ते ओह् आपूं गलत चीजां करदा होऐ, तां केह् अस नुहाड़ी गल्ल मन्नी सकदे आं? ते जेकर अस चांह्दे आं कि अस दूए कन्नै यीशु मसीह शिक्षा होर बंडूं, तां असें अपने आप उप्पर पैह्लें ध्यान करना चाहिदा कि केह् अस यीशु मसीह दे वचन उप्पर चले दे, अस यीशु मसीह दी शिक्षा उप्पर चले दे आं? जेकर अस आपूं यीशु मसीह दी शिक्षा उप्पर चलदे आं और साढ़ा उट्ठना, बौह्ना, चलना, सारियां चीजां स्हेई हैन, तां अस तदूं ही कुसै गी रोकी सकदे आं जां कुसै गी टोकी सकदे आं कि एह् तेरी चीज स्हेई नेईं ऐ। साढ़िया जिंदगी बिच्चा, साढ़ियें आदतें चा, साढ़े उट्ठने, बौह्ने, चलने चा और साढ़े हर इक चीजा बिच्चा परमेश्वर गी खुशी होना चाहिदी। ते यीशु मसीह दी शिक्षा आखदी ऐ कि असें इस दुनिया गी ओह् रोशनी बनना ऐ। इस्सै गल्ला अस यीशु मसीह दे दस्से होए रस्ते उप्पर चलो और यीशु मसीह दी शिक्षा अनुसार जिंदगी जीओ।